बोलो कृष्ण बलदेव की जय। पहला ऐसा दानी भया, अरे वचन मुख से छूटगा। गढ़ किला धन धाम राज छोड़ने उठगा। कंसन के प्रसाद ज्यों कनकना ज्यों टूटगा। रह गई अमर वासना अंजर ज्यों बे बूटगा। तने सिमरूं भवानी तने, शारदा ए भवानी, शारदा मारी देवी, लुळ लुळा लागूं थारे पायो। मने आबू रे गढ़ों रा दीजो, बैसणा ए भवानी, बैसणा मारी देवी, दे लोयाणा गढ़ रो राजा। ए हाथी रे देजो रे करे, हिंडता ए भवानी, हिंडता मारी देवी, देजो घोड़ला ने वाली ए वालो। थे जायने लोयाणो परो बचावजो रे राजवीर, बचावजो रे राजवीर, बांधो पुनड़ो ने वाली बाजो। ए गळ जाई फुलड़ा ने रे जाई, बासना जुगड़ा में, बासना दुनिया में, अमर सतियों रा कईजे नाम। बोलो कृष्ण बलदेव की। केवे, सिमरूं भवानी तने शारदा, आळ लुळ लुळ लागूंला थारे पाय। आबू गढ़ाळा दीजे बैसणा, दीजे लोयाणा गढ़ रो राज। हाथी दीजे घरे मने हिंडता, दीजे घोड़ों री बाल। देवी मारे कोई बात को घाटो मत आवण दे। आवण दे माई माँ। जगदम्बा भवानी आई ने राजा ने वचन दीधा है। मांगो मांगो राजा, मांगो जो कोई आपने दूं। पूर्ण करो। थे को तो हाथी दूं, थने हिंडता दूं, घोड़ों री बाल। बाल। सोनो दूं, थने ओळमो दूं, हीरा मोतियों री खाण। खाण। जको वस्तु मांगो जको देवा ने तैयार है। पण अतरी करजो, दान पुण्य करता थे पाछा मत हटजो। अरे सा। तो राजा साहब लोयाणा नगर बचा दियो है। अरे। कैसो दान पुण्य करवा ढूका है। ढूका। आवे जके ने ब्राह्मण ने मूंडा रो मोंगियो दान पूरो करे। अरे। पुण्य री तो जड़ प्याल में हुआ करे। हाँ। सादा आसमान में राज में हक मौका इतरो राजा पुण्य कमायो। अरे। भगवान महाराज 50 मन रो कीड़ो करे जबान भेज दियो। अरे। है कोई अच्छो नर, राजा संतन सत घटा ना आवे, अरे। जब नारायण बीड़ा ने हाथ बात। घाले। अरे। फिर प्रथम कुण बीड़ा ने उठावे है, कई देर से बाद। ए पेलो रे बीड़लो रे सभा में फेरियो अलख जी, फेरियो रे देवता, फरियो आलम रे दरबार। बण फरता बीड़ा ने पवने झेलियो रे, बीड़ा ने झेलियो पवने, घालियो बीड़ला ने उणे जातो। मारे राजा रे सनरो सते लावणो देवता, लावणो रे मारा दाता, कुंदर घाले रे बीड़ा ने तो। बण फरता बीड़ा ने पवने झेलियो रे, बीड़ा ने झेलियो पवने जी, घालियो बीड़ला ने उणे या तो। देखी कर सतियों रो सत लावजो पवना जी, लावजो पवना जी, कोनियो थारा मनड़ा वाली बात। मैं उगमा बिजमरो रे बाजना, वायरियो देवता, वायरियो मारा दाता, कर दूं धरती माथे धुंधुकारो। ए जातोई पाड़ूला रे मंदरी, माळिया देवता, माळिया रे मारा दाता, पाड़ू मेला रानी लाई मेलो। मोरे नहीं रे सतियों रो सते, लावणो पवना जी, लावणो पवना जी, नहीं जावण रो रे धोरे। ए मातों मुगट बनीसो मेलियो देवता, मेलियो मारा दाता, दरियो ब्राह्मणिया रे वालो बेस। ए गोंद रे घड़ियो रे हाथ में, डोंगड़ी देवता, डोंगड़ी मारा दाता, आलिया नोयोणा गडरी बटो। म्हारी माया। भूला ब्राह्मण ने रे गले न्यालो दिए। पहलो बीड़लो सभा में फिर गयो। अरे। और फरियो आलम रे दरबार। दरबार। राजा समझनो सत लावणो, कुण नर घाले बीड़ा ने हाथ। हाथ। जको राजा रो सत घटाना आवे। अरे। जको नर बीड़ा ने हाथ घाले। घाले। तो पहल प्रथम पवन देव उठायो है बीड़ा ने। अरे। भगवान महाराज बूझ कीधी, पवना जी, थे बीड़ा ने उठायो, कांई विधि सत लावो, लावो। लावो, लावो। वा मने विधि बता दो। अरे। के दाता, उगम भीषम रो बाजूला भाई। भाई। कर दूंला धरती माथे धंधुकार। धंधुकार। जां तांई पाड़ूं मंदर माळिया, पाड़ूं नगर राणी रा महल। महल में। झाड़ बूट मंदर माळिया सब आडा पाड़ दूं। भगवान महाराज ने बोलिया, मैं थाने एक राजा रे वास्ते भेजो। अरे। थे सारी पृथ्वी रो सत लेने आओ। अरे, अरे। नहीं म्हारे सतियों रो सत लावणो, नहीं आपरे जावणो। जाओ। आपरे जावणो काम नहीं, आप बेटा बेटा। अरे। भगवान महाराज आपो आप भगवान हुआ है। माथा हूँ मुकुट दिसो मेलियो, धरियो ब्राह्मणिया वाळो वेश। कांधे खड़ियो, हाथ में डोंगड़ी, हालिया लोहणगढ़ देश। अरे तो भगवान महाराज लोहणगढ़ रस्ते रवाना हुआ है। अरे। घणा दन थोड़ा दन करता ठेठ लोहणगढ़ की कोंकड़ में पहुंचिया। पहुंचिया है। तो वे सोना सगत थोड़ी छोरियां मिली है। अरे। भगवान महाराज देखियो तो बच्चों ने पूछो, टाबरों ने कांई जवाब दे। तो भगवान देखो कांई केवे, कांई केवे सुबह। हाँ, सोकी सबड़ा। ए सोन रे सगतोड़ी धर्म री बेनड़ी ओ बाई सा, बेनड़ी म्हारी माया, भूला ब्राह्मणिया ने गले घालो ए दी, ए। ओ डावर जावे रे दली ने द्वार के देवता, द्वार के म्हारा दाता, जीमणो लोयणागढ़ रे माय, ए दी, ए। ए गळ गई रे फुलड़ा ने रे गई, बात ना जुगड़ा में, बात ना दुनिया में, अमर सतियों रा कई दे। बोलो कृष्ण बलदेव की जय हो। के सोना सगतोड़ी धर्म री बहन भूला ब्राह्मण ने कह दिया। अरे। भाई मने लोहणगढ़ जाणो, मने रस्तो बता दे। बता। के दाता, डावो जाए दली ने द्वारका, जीमणो मार्ग सीधो लोहणगढ़। लोहणगढ़। और जीमणी लोंडी है। अरे। सीधी लोहणगढ़ जाए। तो भगवान हालिया जाया। अरे। तो उन्होंने गायां रा गवार मिलिया। मिले। तो भगवान देखियो बच्चों कने पाणी मांगू, टाबर मने कांई जवाब दिए। देवे। तो भगवान महाराज देखो कांई पाणी मांगे, कांई देवे, सुणे। चौकी चौकी। ए गायों रे सरावण वाला ग्वालिया छोकरों, ग्वालिया रे टाबरों, अरे मरदाने रे पाणी पावो। थे पाणी रो, थे तो कोई मांगियो देवता, मांगियो म्हारा, थाने पावूंला कडियो दूध जी। मेरो जी। मारे राजा रे चंदन रा मंदरी, मारे आवो देवता, मारे मारा दाता, मेला कर रानी राज बड़ाई मेलो ए जी। ए जय में थोरा राजा की मैं, केवजो छोकरो, केवजो रे टाबरो, रमण बैठो रे पिसोलाड़ी पाड़ो। बाजना टुकड़ा में, बाजना दुनिया में, अमर सतियों रा कहिए नो। बोलो कृष्ण बलदेव की। केवे गायां सरावण वाळा ग्वाळिया। अरे। तेरे मरदां ने पाणी पा। पाओ। भाई मने तरस लागी है। अरे। थारे कने पाणी मत मने पाओ। ठंडा पाणी पिला। के दाता, पाणी रो थे कोई मांग्यो है। अरे। टाबरे देखियो महाराज है। के एक बाटी वाली दीवार ठा नी पड़े, काई उगतरी दवा है। अरे। एक माथे भगमो है, महाराज कतरा है, कतरा नहीं। कतरा ने, अरे, अरे। जे ना दे दियो, नगरी रो छत झड़ जाए। जाए। पर ना दीदो तो पाओ कोई पाणी है। महाराज, पाणी में आप क्यों मांग्यो? अरे। थाने पावां लकड़ी को दूध। दूध, दूध। हेठा बिराजो तो गाय दूध पावांला। दूध पिलाओ। टाबर भगवान महाराज देखियो, टाबर कतरा प्यारा बोले। अरे। पाणी री बदली में मने दूध दमे। दूध पावे। ये टाबर सत नहीं छोड़े तो राजा सत कदे छोड़ेला? अरे। बाकी राजा वास्ते आयो हूँ, राजा कने जरूर जाऊंगा। अरे, अरे। ए भाई, किना देसे मंदिर माळिया, किना देसे धवळा महल। महल। ए महल महल करना है। अरे। ये तो मारे राजा राणी है। तो जाइने थारा राजा जी ने कह दीजो, ब्राह्मण बैठो है पिछला री पार। हाँ। दान मांगे जको दे दो राजा, नहीं तो जाने थारो सत हार। सत हार। या तो उन्हें दान पूरो कर लो, या उन्हें ना दे दो रोज ला जा। अरे। तो टाबरे जाने बात कीदी है, राजा बड़ा खुशी हुआ। अरे। भला भगवान दन भर में भगवान भूखो नहीं रखे। नहीं रखे। हेलो भगवान ब्राह्मण ने भेजियो है। अरे। दान पुण्य करने अन्न प्रसादी करण। अरे। तो राजा साहब सरोवर तीर माथे आवे। आवे। यूं भगवान महाराज ब्राह्मण रूप में विराज्या। विराज्या। पोते ने मालूम नहीं कि तो भगवान ही है। ये तो ब्राह्मण जाणे, और ने काई केवे रे काई देव सभा। ओए। ए हाथ रे जोड़े ने राजा बोलिया ओ देवता, बोलिया मारा दाता, मुंडे बोलो मारा दीना।